रोशनी एंटरटेनमेंट प्रेजेंट हॉकी का साई रे रात में कोरे खटाई रे मोहरत हॉकी का साई रे रात में कोरे खटाई रे खोली के झूला रसगुल्ला के टोई लेवेला कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला सखी रे कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला पुछेला वो में रुई देवेला रोज दवाई उली खेला लगे हाई क्लास में सीखेला रोज दवाई उली खेला लगे हाई क्लास में सीखेला भूखे दर्द जब लहंगा में टोई देवेला कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला सखी रे कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला पुछेला वो में रुई देवेला जब धरे कलाई हाथ में सको होला ओकरा बात में जब धरे कलाई हाथ में सको होला ओकरा बात में टॉबलेट खिया के हमके मुआई देवेला कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला सखी रे कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला पुछेला वो में रुई देवेला ओढ़े से ढक डोर झोला छाप हो लगे चोली के लेवेला माप हो राहुल ढक डोर झोला छाप हो लगे चोली के लेवेला माप हो चंदू महेश नहीं लाई के गोली देवेला कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला सखी रे कमर धके सुई देवेला पुछेला वो में रुई देवेला रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनी म्यूजिक रक्सौल।